राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं बैसाख मास री बात हुणाऊं, देरोणी जेठाणी री। तो आप बात हावळ हुणजो ध्यान नूं और वीडियो पूरो देखजो, और आपने सोको लागे तो आगे भाई सैणों में ही भेजजो। हमें मैं बात हरू करूं। तो कांई है, एक गांव रे में छोटो सो परिवार रहतो। छोटो सो परिवार रहतो, एक डोकरी हती, उणने दो बेटा हता, दो ही बवां हती, दो ही बेटा परणाया पोंत्या हता। वे आपरे उण गांव रे मांय रहता। रहता जणो कांई है के उण मोटोड़ी बींदणी रे तो हऊ ही मन राखती न है घर री वा मोनीज्योड़ी हती घर में। बा कहती ज्यूं ही हैंग जणा करता। और छोटोड़ी बींदणी कांई है, वा कांई के आपरे गरीब घर री हती, न उणी थोड़ी मान्यता ही कम होती। मोटोड़ी रे तो कांई है, टाबर टूबर ही योड़ा, न उण पेट ही मंडियो कोनी, टाबर टूबर ही हेता कोनी, अन उणी मानता कमी सी। जणो इयो करता करता सा वा है घर रो काम तो वा छोटोड़ी देरोणी करे, अर वे हाऊ बहू आपरे कटे काम है तो कटे जावे न आवे न वे आपरे फूटरी बैठी रेवे। वांरे हेंगों रे कपड़ा ही वा धोवे, घर रो काम ही वा करे, खाणे रो, पीणे रो सब वा छोटोड़ी बहू करे। इयो करतो करतो कांई है, बैसाख रो महीनो आयो। बैसाख रो महीनो आयो जण हाऊ बोली के बवां थे दोई अठी आवो मारे कने। के वा के झट दौड़न गी के हां सा, के हाऊ जी बोलो। तो के मारी बात ध्यान हुणजो, इण छोटोड़ी बींदणी ने केवूं के मैं न मोटोड़ी बींदणी दोई लावांला बैसाख, अर ओ घर रो काम हैंग थाने हंभाळणो, छोटोड़ी बहू ने कियो। तो सा वा छोटोड़ी बींदणी है जको एक बार हाथ जोड़न बोली भाई के काम तो मैं हैंग हंभाळ लेऊं, पण के मैं काम ही कर लेऊं, बैसाख तो मने ही नावण दो, के मूं ही नावूं, मारी बैसाख नावणो। तो के थारे कटे अड़ावे बैसाख नावणो, हमार ना ले तू बैसाख। थाऊं तो टेम माथे उठीजे कोनी, नाईजे नी, धोईजे नी, बात नी न। के नायोड़े है बैसाख, थू के घर हंभाळ लीजे, घर रो काम कर लीजे। म्हां दोई हाऊ बहू बैसाख नावां। तो के वा ठीक है के। वा बापड़ी हाथ जोड़न बोली, ठीक है, मैं थे केवो ज्यूं ही करूं, केवो जटे ही ऊभी रेवूं। यो करता करता उणने कह्यो के मैं तो बैसाख नावां न थने है जको फलाणा तळा मूं माटी ला ला न ऊपर घरे नोखणी। माटी कांई भेळी हो जाई जण पछे कांई है माटी रा, पहली कांई है माटी रा लोथों री भीतों बणावता और लोथों रा पड़वा बणावता, भींतिया बणावता, पहली पुराणे टेम री बात है। तो उणने कह्यो, थू पूरे बैसाख माटी ला लान भेळी कर दे जको, पछे मैं बैसाख नान पछे है जको भीतों हरू करां। तो सा हमें बैसाख रो महीनो लागोड़ो न वा आपरे कांई करे, वे तो हाऊ बहू दोई मोड़ी उठे। मोड़ी उठे हुरजी उगो पछे। अर वा आपरे बेगी 4 बजे उठती, 4 बजे उणने उठणो नेम हो। वा बेगी 4 बजे उठती जको एक तळाव हो, जको उण तळाव रे मां हुए ने पहलोड़े हेड़े जान वा माटी लेन आवती। तो सा वा आपरे पाछी है जको उण तळाव रे मां उण हेड़े जान बीनती बीनती जाती न बीनती बीनती माटी लेन पाछी बारे आवती। बारे आवती निकलती थोड़ी बेती ने एक बड़लो न पीपळ हेता उठे जान वा हा मारती, ब्योमो लेती। ब्योमो लेती, न पीपळ देवता ने हाथ जोड़ती, न बड़ले ने ही हाथ जोड़ती, के पीपळ देवता मारी रिक्सा राखजो बापसी, न बड़ पीपळ ने दो ने ही हाथ जोड़ूं। वा इयो करन वा हाथ जोड़न पाछी आपरे घरे आवे री। घरे आवे जणो उण आयो पछे वा आन पछे पाछो घर रो काम करे। वे देरोणी दोई हाऊ बवां उठे जको उण आयो पछे वे आपरे हिनोन करे, नावे न धोवे न वे आपरे बड़ पीपळ पूजण ने जावे। वा बापड़ी बैठी बैठी भगवान ने याद करे, हे भगवान, के मारे ही कदी घर में हारो होई, जण मैं ही आपरे बैसाख नावूं न बड़ पीपळ पूजूं। वा सा वा आपरे बेगी उठे न जावे न तळाव पार करन माटी लेन आवे रोजीना। रोजीना आवे न यो करतो करतो उणने तो बैसाख उतर गो, हाऊ बहू रो बैसाख नाईज गो, अर बैसाख पूरो होईगो। पूरो होईगो जणो पछे कह्यो माटी किती लाई, जणो हाऊ जान देख्यो न के हां माटी तो घणी है न, हमें कांई है माटी ओलो न लोथा बणावो जको भींत हरू करां। वा थोड़ा दिन वा भींत हरू करी न उण माटी ने काम में ली। इयो करतो करतो बैसाख बीत गो, अन थोड़ा दिन समय बीत गी न उणने तो कांई है के पेट मंडगो। उण देराणी रो पेट मंडियो ने सा जेठाणी ने ठा पड़ियो के जान हाऊ ने कहियो के इने तो के पेट मंडगो। के हैं? के हैं कहूँ, इनो पेट मंडगो। तो के वा बढ़िया बात है, पेट मंडियो तो के मारे इन छोटोड़े बेटे रे ई टाबर टूबर हो जाई। बढ़िया है के। तो वा जेठाणी मन में होचियो के भाई हमें इने टाबर हो जाई, इन पेट मंडगो इनो, जणो इनो ही मोन बढ़ जाई, मारी कुण राखी, उण मन में यूं पाप वापरियो। जणो वा हाऊ ने ही कही, हाऊ ने कहियो के हाऊ जी थे इयो करो के इनो पेट किकर मंडियो, के थे ज्योतिष ने बुलाओ। तो वा हाऊ है जको एक बड़ो हूँ बड़ो ज्योतिष हो, उण बेटा ने मेल न ज्योतिष ने बुलायो। ज्योतिष ने बुलान कहियो भाई के इनो पेट किकर मंडियो? तो कहे के भाई देखो, मैं ध्यान लगान थोने कहूँ, मैं झूठ नी कहूँला, शास्त्र में पढ़ और ध्यान लगान कहूँ। वो ज्योतिष कहतो जको हाची बात कहतो, झूठी नी कहतो। तो वो ज्योतिष ध्यान लगान बोलियो के भाई इन तो बैसाख नायो, तो इन बैसाख रो फल हियो न इनो पेट मंडियो। जणा हाऊ बोली, हाऊ बवा, के इन बैसाख कठे नायो है महाराज, बैसाख तो मैं नायो दोई हाऊ बवा। तो के हाँ थे बैसाख नायो, पण आज 4 बजे बेगी उठन थारूं पहली जावती तळाव पार करन माटी लेवने। जावती? के हाँ जावती। तो के 4 बजे आ बैसाख रो महीनो हो न आ मो भीनती भीनती उण हेड़े जावती, उण हेड़े माटी लेन पाछी भीनती भीनती बारे आवती। अर इने अणजाणा में बैसाख नाईजगो। अर पछे आ हा मारती, कपड़ा निसोती, बड़ पीपळ ने हाथ जोड़ती के बड़ पीपळ देवता के मारी रिक्षा करजो। जको इने तो के अणजाणा में बैसाख नाईजियो। जको इनो बैसाख बढ़िया नाईजियो, तळाव रे में आ बैसाख इनो अणजाणा में नाईजगो, अर इने फळ मिलियो, इण कारण इनो पेट मंडियो। जणो के बैसाख रे महीने रे में धर्म घणो हुवे, तो उने अणजाणा में बैसाख नायो, जको ही उने इतो फळ मिलियो। तो बैसाख नावे जणो कितो फळ हुवे? तो बैसाख रे महीने रो फळ घणो हुवे, बैसाख नावे जिनो ही फळ घणो मिले। तो सा उने बा बैसाख नाया करिया, अणजाणा में बैसाख नाईजगो, तो उने फूटरो नमीनो लड़को जलमियो। अर हेंग हावा बवा आपरा फूटरा लाड कोड करिया। अर पाछा 12 महीना हिया, 12 महीना हिया जणो पाछी देराणियो, जेठाणियो, हाऊ बवा हेंगो ही पाछो भळे बैसाख नायो हाचे मनूं। अर ने बैसाख रा उजमणा करिया। अर पूरे गांव ने नेतियो, गांव रो ने कहियो भाई के ढोल रे डाके हूँ ढोल थाळी बजान हेंगो ने बुलान, हेंगो ने बुलान कहियो के भाई देखो बैसाख आवे जणो बैसाख नावणो। बैसाख नावणो घणो फळ हुवे, बैसाख रो धर्म हुवे। अर सब जणा ओ बैसाख रो महीनो आवे जणो बैसाख नावणो। जणो उण दिन सब बैसाख नावणा हरू हुया। तो सा आ मारी बैसाख री बात पूरी हुई। अर आप कोई मारे चैनल माथे नवा हो तो जुड़जो, घंटी वाळो बटन दबाईजो। धन्यवाद।